शर्मावाहयामि स्थापयामि पूजयामि अदादा हस्तयो अर्घ्यमर्पयामि पादयो पाद्यमर्पयामि गंगे शुद्धा आचमनीयां समर्पयामि अग्निं प्रज्वाल्य यत्र अग्निस्ताप्यते तत्र स्वेषोणेन अशदङ्कं कृत्वा तन्मध्ये राजेषु द्वाभ्यां दर्भाभ्यां लिख्य राज्यं समुदीचे समस्ताः तिस्रलेखालिखित्वा अभ्यः मोक्ष दर्भोक्रां स्तुत्य अग्निं प्रज्वाल्य ओम भूर्भुवस्वः ओम तस्य विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम अग्निलेपोहितं यज्ञस्य देवमृत्विजं होतारं रत्नदातमं अग्नहायाहवितये ग्रहाणो हव्यनाहवये नमस्कार अक्षतां समर्पयामि ओम अक्षतां తీసుకోండి अक्षर जिसको नील चुटकी से ओम जय शहिदेवा प्रदो सर्वा सैजा सर्वाणः प्रत्यमुखा आग्ने तिष्ठति विश्वतः ब्राह्मणागे मम अभिमुखो भव सुमुखो भव सुप्रसन्नो भव वरदो भव एतोक्तचित्तया अभिग्रहाण ओम भूर्भुवस्वः ओम तश्चन्द्रवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् एतस्सोदकेन पालना प्रदक्षिणमर्घ्यं अलङ्कृत्य ओम नग्नये नमः उदवहाय नमः उदासने नमः कृष्णवक्पणे नमः देवमुखाय नमः ज्वलजिह्वाय नमः वैश्वानराय नमः जातवेदसे नमो नमः प्राक्परशरणे रुद्रम् आवाहयामि दक्षिणपरशरणे विष्णुम् आवाहयामि पश्चिमपरशरणे ब्रह्माणम् आवाहयामि उत्तरपरशरणे रुद्रम् आवाहयामि ईशानपरशरणे भास्करम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि भास्करमावाहयामि स्थापयामि पूजयामि वामदानाः तद्विशेषतः आज्यपात्रम् आदाय वेदाय आज्यां विलाप्य अग्नोपरतप्य आज्येन विसृज्य आज्यां विलाप्य आज्यां विलाप्य अग्नोपरतप्य आज्येन विसृज्य ओम अग्निमीले पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजं होतारं रक्तदातमं अग्नहायाहवितये गृहाणो हव्यदातये होतासस्य वरिषि अस्मिन् प्रकृते कर्मणि विद्वानि आधात्से आधत्स्व यत्प्रक्षेपणमुहूर्तस्य मुहूर्तो अस्तु ओम दादा महादेवतायै नमो नमः पंच आज्यवागां जुहोति पंच आज्यवागां जुहोति एकं द्वे त्रीणि चत्वारि पंचस्विन आज्यं गृहीत्वा ओम विश्वकर्मा दिशां पदस्सनः वसोन्पादोस्तां पादो तस्मै नमः स्वाहा विश्वब्रह्मणे नमो नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि पंचस्विन आज्यं गृहीत्वा ओम भूर्भुवस्वः ओम तस्य विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा गायत्री देव्यायै नमो नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि पंचस्विनाज्यं गृहीत्वा ओम गणानां त्वा गणपतिं नमामहे कविं जयशराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पता आनशृण्वन्नोदरस्येदसागरस्वाहा लक्ष्मीगणाधिपतये नमो नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि पंचस्विन आज्यं गृहीत्वा ओम ह्रीं ह्रूं क्लीं श्री नमः शिवाय सद्गुरु श्री वीरनारायणाय नमः स्वाहा वीरब्रह्मेन्द्र स्वामिने नमो नमः
एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्चश्विन आद्यं गृहीत्वा ॐ नमो सर्पेभ्यो ये के च पृथिवी मनो ये अंतरिक्ष ये दिवितेभ्यो सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा सर्पराजाय नमो नमः ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डै स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डै स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डै स्वाहा श्री महाविष्णुदेव्याय नमः ओम ततस्या प्रदादेवीयता होमान् करिष्ये ओम जनानां द्वारवतिं सभामहे कविकवीरावस्तवस्तवं जयशराकं ब्रह्मणां ब्रह्मणस्पता आनश्वन्नन्नादविश्वसानं पुष्पाः ओम जनानां द्वारवतिं सभामहे कविकवीरावस्तवस्तवं जयशराकं ब्रह्मणां ब्रह्मणस्पता आनश्वन्नन्नादविश्वसानं पुष्पाः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनमे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय स्वाहा ओम गजाननं भूतगणाधिसेवितं कपदजम्बूफलसारभक्षं उमासुतं शोकविनाशकारकं नमां विघ्नेश्वर पादपङ्कजं नमः स्वाहा व्यासप्रियात्मे मोदकहस्ताय धीमहि तन्नो दन्त्यः प्रचोदयात् ताजपूर्णका मोदकदैवनैवेद्यं समर्पयामि नमः स्वाहा ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा आजपूर्व मोदकदैवनैवेद्यं समर्पयामि नमः स्वाहा तत्प्रवादेवेदता होमान्तमहं दर्श्ये त्वां गणानां गणपतिं धवामहे कविं कवीनावस्त्रवस्तवं जयशराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनश्वन्वन्नोदरस्येदसादरक्तुस्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानवशमानाय नमः स्वाहा लक्ष्मीगणाधिपतये नमो नमः विराट पदविख्यातं सिद्धान्तप्रदायकं कालज्ञानवर्तं सहितं श्रीवीरब्रह्मब्रह्मजय नमः स्वाहा देवदेवी महादेवी महालक्ष्मी स्वरूपिणी श्री वीरब्रह्मेन्द्र स्वामी वामांके गोविंद पामरमोषधे नमः स्वाहा ओम ह्रीं ह्रूं क्लीं श्री नमः शिवाय सद्गुरु श्री वीरनारायणाय नमः स्वाहा ओम ह्रीं ह्रूं क्लीं श्री नमः शिवाय सद्गुरु श्री वीरनारायणाय नमः स्वाहा ओम ह्रीं ह्रूं क्लीं श्री नमः शिवाय सद्गुरु श्री वीरनारायणाय नमः स्वाहा वीरनाथ्य हैं विराट पुरुषाग्नि तन्नो वीरब्रह्मेन्द्र प्रचोदयात् नमः स्वाहा तत्पुरुषब्रह्मतीततिः तन्नो द्वैतमां प्रचोदयात् नमः स्वाहा तन्नो ईश्वरं प्रचोदयात् नमः स्वाहा गुरुभक्षाद्य ब्रह्मशिष्यादिमहि तन्नो सिद्धः प्रचोदयात् नमः स्वाहा वां नमस्ते अस्तभगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालागिरुकाय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः स्वाहा वां नमस्ते अस्तभगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालागिरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो नमः स्वाहा कालहरा कष्टहरा रोगहरा ऋणहरा संकष्टहरा ओम हर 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 हर
नमः शिवाय नमः स्वाहा मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय सर्वे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमो नमः स्वाहा ओम ह्रीं स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर घोर घोरातर तम रूपा चल प्रचुर कह कह मम मम वंदे वंदे घाते घात्य नमः स्वाहा ओम गौरी गवाय शरणानि तक्षज्ये गवदेव्यपदी साधुष्पति अष्टापदी नवपदी बहुपसी सहस्राक्षर परमयुगमन् नमः स्वाहा ओम जयन्ती मंगलाकाली भद्रकाली कुमारिणी दुर्गा क्षमा सदात्री स्वाहा नमोस्ते नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डविद्ये स्वाहा ओम काये लीलक्रीं मसकलक्रीं सकलक्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौ क्लीं ऐं नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमः स्वाहा ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणकालिके क्रीं क्रीं ह्रीं ह्रीं हुं हुं नमः स्वाहा ओम ऐं नमः उच्चिष्ट चांडाली मातंगी सर्वशंकर्ये नमः स्वाहा ओम गुंटन्न పెట్టుకోవాలా పెట్టినవా ओम ऐं नमः उच्चिष्ट चांडाली मातंगी सर्वशंकर्ये नमः स्वाहा ओम ऐं ग्लौं ऐं नमः भगवती वार्ताली वार्ताली वाराहि वाराहि वराहमि वराहमुखी अंधे अंधे नमः रुंधे रुंधे नमः जिम्बे जम्बे नमः मोहे मोहे नमः स्तंभे स्तंभे नमः सर्वदुष्ट प्रदुष्टानां सर्वेषां सर्ववाक्चित्तचेक्षर मुखगति टिक्वस्तंभनं करो शीघ्रं वशं करो ऐं लौं टह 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 आस्तायों फट् स्वाहा ओम ह्रीं भगणामुखे सर्वदुष्ट प्रदुष्टानां वाचं मुखं पदं स्तंभय जिह्वं कीलय बुद्धिविनाशय ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं ह्रीं सौः ह्रीं ओम नमो भगवते महामाये महानग्रे तिरस्करणे सकल जगन्मोहिने पशुजनः मनः चक्षुषो स्तोत्रचित्तं तिरस्करणं कुरु ओम फट् नमः स्वाहा ओम कात्यायनाग्रह कन्या गमावधीमहे तन्नो दुर्गः प्रचोदयात् नमः स्वाहा तत्पुरुषाग्रह चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दः प्रचोदयात् नमः स्वाहा ओम नमो सर्पेभ्यो ये ये च पृथिवी मनो ये अन्तरिक्षे दिवितेभ्यो सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा गुणतोपरूपाय विद्युत विश्वरूपाय च अन्तजो स्वरूपाक्षरादाय ते नमो नमः स्वाहा ओम ह्रीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजवल्लभाय पराय परपुरुषाय परमात्मने परकं नमन्त्रयन्तु तन्त्र औषधि हस्तस्राणि संहर संहर मृत्योर्मोचय मोचय ओम नमो भगवते महासुदर्शनाय प्रियज्वाला प्रविताय त्रिसोमरकराय सासारवूं फट् परब्रह्मणे परञ्ज्योत्स्ये स्वाहा ओम महादेवताय नमो नमः ओम राम दत्तात्रेयाय नमः स्वाहा आत्रि अनसयुक्त दत्तात्रेयाय नमः स्वाहा श्रीपादवल्लभाय नमः स्वाहा नृसिंह सरस्वत्यै नमो नमः स्वाहा ओम सदानिम्बवृक्षस्य मूलादिवासा सुधास्राविणं कीर्तमप्यः प्रियन्तं तरणकल्पवृक्षादिकं साधयन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं नमः स्वाहा ओम शतावरं कुङ्कुमं रक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्य सोनं सरसेञ्जनादं ब्रह्मण्यदिगं शरणं प्रपद्ये नमः स्वाहा तत्पुरुषाग्नये सर्पकन्याय धीमहि तन्नो वल्लः प्रचोदयात् नमः स्वाहा तत्पुरुष इन्द्रक्षणो देवसेन प्रचोदयात् नमः स्वाहा श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम रामे नमो नमः स्वाहा ओम नाम हरिवकरवरकडाय श्रीरामदूताय श्री वीरांजनेयाय नमो नमः स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरे सकलस्थावरजंगमस्य भुजोन्मकहदेवस्वाकर्ष्याकर्ष्य नमः स्वाहा श्री स्वयंवर पार्वती देव्याय नमो नमः ओम यस्ते अन्यो विदद्भद्रसायकसः भोजः पुष्यत विश्वमार्जको साक्ष्यामदसवाद्यत् गजाद्या अस्ताः धन्वना का धन्वना जन्मजेव धन्वना तीव्राः समदो जनेभ्यः
धनस्यत्र मर्मका मंकर्णदन्नडो नमः स्वाहा ओम सूर्यार्षेद संप्राप्ते सूर्य होमांजकार्ये सूर्य होम होश्यजमान्य नमस्य आत्मपीडोपशान्तये नमो नमः स्वाहा राम ह्रीं ॐ सा सूर्याय नमः स्वाहा अधिदेवता प्रत्ययदेवता सहिता शाया उषा सहिता सूर्याय नमः स्वाहा सूर्यग्रहणस्य चन्द्रग्रहो चन्द्रार्षेद संप्राप्ते चन्द्र होमांजकार्ये चन्द्र होम होश्यजमान्य नमस्य मनः पीडोपशान्तये जल समस्यादि पीडोपशान्तये विवाहार पीडोपशान्तये नमः स्वाहा ओम श्राम श्रीं सुरं सहचन्द्राय नमः स्वाहा देवता प्रत्यदेवता सहिता श्री रोहिणी सहिता चन्द्राय नमः स्वाहा चन्द्रग्रहणस्य बुधस्य कुजग्रहो कुजार्षेण संप्राप्ते होमांजकार्ये कुज होम होश्यजमान्य नमस्य पुत्रवे अस्यजमान्य नमस्य भोगपीडोपशान्तये ऋणपीडोपशान्तये विवाहपीडोपशान्तये समस्त भूसम्बन्ध ज्ञानपीडोपशान्तये विवाहपीडोपशान्तये नमः स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं सह कुजाय नमः स्वाहा देवता प्रत्यदेवता सहिता शक्ति समेता पूजाय नमः स्वाहा अदग्रहो उधार्षे संप्राप्ते होमांतकार्ये उद होम होश्यजमान्य नमस्य बुद्धिपीडोपशान्तये नमः स्वाहा मधुरपीडोपशान्तये नमः स्वाहा व्यापार वाणिज्य पीडोपशान्तये नमः स्वाहा ओम ब्राह्म ह्रीं ब्रह्म समुदाय नमः स्वाहा देवता प्रत्यदेवता सहिता श्री ज्ञानादेव समुद्रग्रहाय नमः स्वाहा गुरुग्रहो गुरु अर्षेण संप्राप्ते गुरु होमांजकार्ये गुरु होम होश्यजमान्य नमस्य पुत्रपीडोपशान्तये नमः स्वाहा ओम दाताः ओम ह्रां ह्रीं ह्रौं सा गुरवे नमः स्वाहा ह्रां ह्रीं ह्रौं सा गुरवे नमः स्वाहा ह्रां ह्रीं ह्रौं सा गुरवे नमः स्वाहा अधिदेवता प्रत्यदेवता सहिता श्री तारा समेत गुरवे नमः स्वाहा अदाता शुक्रग्रहो शुक्रार्षेण संप्राप्ते शुक्र होमांजकार्ये शुक्र होम होश्यजमान्य नमस्य कळत्रपीडोपशान्तये नैपुण्यपीडोपशान्तये नमः स्वाहा ओम ग्रां ह्रीं ह्रौं सा शुक्राय नमः स्वाहा अधिदेवता प्रत्यदेवता सहिता श्री सुकीर्ति समेता शुक्रग्रहाय नमः स्वाहा शनिचरग्रहो शन्यार्षेण संप्राप्ते शनि होमांजकार्ये शनि होम होश्यजमान्य नमस्य प्राणपीडोपशान्तये वाळवमुत प्रमादगण्डपीडोपशान्तये नमः स्वाहा ओम क्रां ह्रीं क्रौं सहस्रेश्वराय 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 नमः स्वाहा अधिदेवता प्रत्यदेवता सहिता श्री ज्येष्ठा देवी समेता श्रेश्वराय नमः स्वाहा राहु ग्रहो राहुर्षेण संप्राप्ते राहु होमांजकार्ये राहु होम होश्यजमान्य नमस्य चक्षुपीडोपशान्तये नरकोशपीडोपशान्तये जनकोशपीडोपशान्तये नमः स्वाहा ओम ब्राह्म ह्रीं ह्रौं सराहवे नमः स्वाहा ओम ब्राह्म ह्रीं ह्रौं सराहवे नमः स्वाहा ओम ब्राह्म ह्रीं ह्रौं सराहवे नमः स्वाहा देवता प्रत्यदेवता सहिता श्री खराळे समेता राहवे नमः स्वाहा अद केतुग्रहो ओम केत्वार्षे संप्राप्ते होमांजकार्ये केतु होम होश्यजमान्य नमस्य अज्ञानपीडोपशान्तये चिन्तनपीडोपशान्तये नमः स्वाहा ओम प्रां प्रीं क्रौं सहकेतवे नमः स्वाहा प्रां प्रीं क्रौं सहकेतवे नमः स्वाहा प्रां प्रीं क्रौं सहकेतवे नमः स्वाहा देवता प्रत्यदेवता सहिता चित्रलेखा सहिता केतवे नमः स्वाहा केतुग्रहाय इदं नमः अशोकुंकुल चंदा కూర్చోండి एक अभिषेक ఉంది మా దగ్గర इंद्रा समेता इंद्रदिक्पालकाय नमः स्वाहा स्वाहा अग्निदिक्पालकाय नमः स्वाहा श्यामल अग्निदिक्पालकाय नमः स्वाहा दीर्घगणदिक्पालकाय नमः स्वाहा भद्रकाय सर्वदिक्पालकाय नमः स्वाहा अंजनाद वायुदिक्पालकाय नमः स्वाहा चित्ररेखा स्वेद कुबेर दिक्पालकाय नमः स्वाहा पाद ईशान दिक्पालकाय नमः स्वाहा सानगासनाथ अहोनापत्त सुपर्ण पंचविषये नमो नमः स्वाहा मनोमया त्वशा सृति विसक्त पंचब्रह्मणे नमो नमः स्वाहा
सत्योजा तवामदेव अघोतपुरीशन्य पंचमुखाये नमो नमः स्वाहा आदिशक्ति पराशक्ति इष्टाशक्ति क्रियाशक्ति ज्ञानशक्ति पंचमहाशक्तिये नमो नमः स्वाहा ओम ब्राह्मी माहेश्वरी कौमारी वैष्णवी वाराही माहेन्द्री चामुंडी महालक्ष्मी अष्टमात्रकाये नमो नमः स्वाहा मरीचि अत्रि अंगिरस्य पुलह पौडस्य कास्य कश्यप दक्षगुरो नवब्रह्मणे नमो नमः स्वाहा नवब्रह्मणे धन्नमो क्षेत्रबालकानां अग्निं दोतं गृणीमहे होतारं विश्ववेदसं अदुग्ध स्वाहा अग्नये नमो नमः ओम नमो सर्पेभ्यो ये ये च पृथिवीमनो ये अंतरिक्षे देवतेभ्यो सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा मम क्षेत्रबाल सर्पदेवताय इदं नमो नमः हो स्वाहा भव स्वाहा सुभ स्वाहा भव स्वाहा भूर्भुवस्व स्वाहा पश्रे प्रजापतये नमो नमः पुत्रवर्षेषं कृत्वा अदितेन मन्युस्वा अनुमतेन मन्युस्वा सरस्तेन मन्युस्वा देवसप्रासावीः इति समन्ततः संपूर्ण वंशपारंपर्यादि कालसर्पदोष अनंत कालसर्पदोष कुलिका कालसर्पदोष धनुंजय कालसर्पदोष ऐरावत कालसर्पदोष शेषनाग कालसर्पदोष अष्टनाग नवनाग कालसर्पदोष निवारण सर्पदेवता संपूर्ण शांत्यर्थम सर्पदेवता प्रीतिकर श्रावण मास शुद्ध पंचम्याय विशेषतः सर्पसूक्त विधानेन एकादश पर्यन्तं यथाशक्ति होमांच अहं करिष्ये। ओम नमो सर्पेभ्यो ये के च पृथिवीमनो ये अंतरिक्ष एकेभ्यो सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा ये रोचनो दिवो देवा सूर्यस्य रश्मिषु येषामस्मृतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा या ऋषभो यादुदानानां ये वा वनस्पतिगुम्रणु ये वा वटेषु सेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा इदगं सर्पेभ्यो वृष्टिष्टम् आश्रेषा येषा मुनयन्ति चेतः ये अंतरिक्षं पृथिवीं क्षियन्ति तेन सर्पा समाकृष्टा नमः स्वाहा ये रोचनो सूर्यास्याव सर्पा ये दिवं देवी मनसञ्चरन्ति येषामाश्रेषायन्ति कामं तेभ्यो सर्पेभ्यो मदमज्जुहो नमः स्वाहा निकृष्टैर्दमायुतैः कालैः हरित्वमापन्नैः इन्द्रायाहि सहस्रतु अग्निर्वृद्धाचिष्टिवसनः वायुस्वेदस्य कर्तृतः संवत्सरो विषुवर्णैः नित्याचनचरास्तवाः सुब्रह्मण्योगं नमः स्वाहा सुब्रह्मण्ये सर्पदेवता नमो नमः। ओम नमो सर्पेभ्यो ओम नमो सर्पेभ्यो ये के च पृथिवीमनो ये अंतरिक्षे दिवतेभ्यो सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा ये दोरोचनो दिवो देवा सूर्यस्य रश्मिषु येषामस्मृतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा ओम ये दोरोचनो दिवो देवा सूर्यस्य रश्मिषु येषामस्मृतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा ये विषयनाम तो ओम ओम नमो सर्पेभ्यो ये के च पृथिवीमनो ये अंतरिक्षे दिवतेभ्यो सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा ये दोरोचनो दिवो देवा सूर्यस्य रश्मिषु येषामस्मृतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा या ऋषभो यादुदानानां ये वा वनस्पतिगुम्रणु ये वा वटेषु सेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा इदगं सर्पेभ्यो वृष्टिष्टम् आश्रेषा येषा वणयन्ति चेतः ये अंतरिक्षं पृथिवीं क्षियन्ति तेन सर्पा समाकृष्टा नमः स्वाहा ये रोचनो सूर्यास्याव सर्पा ये दिवं देवी मनसञ्चरन्ति येषामाश्रेषायन्ति कामं तेभ्यो सर्पेभ्यो मदमज्जुहोमि
दृष्ट्वैर्समान्वितैः कालैर्पमापन्नैः इन्द्रायाहि सहस्रतु अग्निवृक्षादिष्टिवसनः वायुस्वेदशकर्तृकः संवत्सरोक्षुभस्नैः नित्याचनचरास्तवाः सुब्रह्मण्योगं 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 नमस्वाहा सुब्रह्मण्येश्वराय नमो नमः ओम नमो सर्पेभ्यो जेके च पृथिवी मनो ये अंतरिक्षे ये दिवतेभ्यो सर्पेभ्यो नमो नमस्वाहा ये दोरोचनो दिवो देवा सूर्यस्य रश्मिषु येषामस्पृक्तं तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमस्वाहा या ईशवो या दुदानानां येवा वनस्पतिकं प्रणो येवा वटेषु सेदते तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमस्वाहा यदकं सर्पेभिर्वसिष्टं आश्रेषा ओम नाश्रेषायन्तकेमं नमस्वाहा तेभ्यो सर्पेभ्यो नमज्जुहोमि यकृष्वैर्समादितैः कालैर्त्वमापन्नैः इन्द्रायाः सहस्रतु आज्ञैर्विप्रादिष्टिवसनः वायुस्वेदशकर्तृकः संवत्सरो विषुवर्णैः नित्यार्जनचरास्तवाः सुब्रह्मण्योगं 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 नमस्वाहा ओम नमो सर्पेभ्यो येके च पृथिवी मनो ये अंतरिक्ष एतिवितेभ्यो सर्पेभ्यो नमो नमस्वाहा ये दोरोचनो दिवो देवा सूर्यस्य रश्मिषु येषामस्मृतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमस्वाहा या ईशवो या दुदानानां ये वा वनस्पतिकं प्रणो ये वा वटेषु सेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमस्वाहा इदकं सर्पेभ्यो सृष्टम् आश्लेषाय येषामनयन्ति चेतः ये अंतरिक्षं पृथिवीं क्षियन्ति तेन सर्पा समभागमिष्टा नमस्वाहा ये रोचनो सूर्यास्याव सर्पा ये दिवं देवी मनुसञ्चरन्ति येषामाश्लेषायन्ति कामं तेभ्यो सर्पेभ्यो मदमज्जुहोमि नमस्वाहा निकृष्टैर्समायुतैः कालैर्त्वमापन्नैः इन्द्रायाः सहस्रगतो अग्निर्विप्रादिष्टिवसनः वायुस्वेदशकर्तृकः संवत्सरो विषुवर्णैः नित्याचनचरास्तवाः सुब्रह्मण्योगं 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 नमस्वाहा सर्पदेवतायै नमः ओम नमो सर्पेभ्यो येके च पृथिवी मनो ये अंतरिक्ष ये दिवतेभ्यो सर्पेभ्यो नमो नमस्वाहा ये दोरोचनो दिवो देवा सूर्यस्य रश्मिषु येषामस्मृतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमस्वाहा या ईशवो या दुदानानां ये वा वनस्पतिकं प्रणो ये वा वटेषु सेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमस्वाहा यदकं सर्पेभ्यो सृष्टम् आश्लेषाय येषामनयन्ति चेतः ये अंतरिक्षं पृथिवीं क्षियन्ति तेन सर्पा समभागमिष्टा नमस्वाहा ये रोचनो सूर्यास्याव सर्पा ये दिवं देवी मनुसञ्चरन्ति येषामाश्लेषायन्ति कामं तेभ्यो सर्पेभ्यो मदमज्जुहोमि नमस्वाहा निकृष्टैर्समाजितैः कालैर्त्वमापन्नैः इन्द्रायाः सहस्रगतो आज्ञैर्विप्रादिष्टिवसनः वायुस्वेदशकर्तृकः संवत्सरो विषुवर्णैः नित्याचनचरास्तवाः सुब्रह्मण्योगं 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 नमस्वाहा सर्पदेवतायै नमो नमः ओम नमो सर्पेभ्यो येके च पृथिवी मनो ये अंतरिक्षे दिवतेभ्यो सर्पेभ्यो नमो नमस्वाहा ये दोरोचनो दिवो ये वा सूर्यस्य रश्मिषु येषामस्मृतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमस्वाहा या ईशवो या दुदानानां ये वा वनस्पतिकं प्रणो ये वा वटेषु सेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमस्वाहा इदकं सर्पेभ्यो सृष्टम् आश्लेषाय येषामनयन्ति चेतः ये अंतरिक्षं पृथिवीं क्षियन्ति तेन सर्पा समभागमिष्टा नमस्वाहा ये रोचनो सूर्यास्याव सर्पा ये दिवं देवी मनुसञ्चरन्ति येषामाश्लेषायन्ति कामं तेभ्यो सर्पेभ्यो मदमज्जुहोमि नमस्वाहा निकृष्टैर्समायुतैः कालैर्त्वमापन्नैः इन्द्रायाः सहस्रतो अग्निर्विप्रादिष्टिवसनः वायुस्वेदशकर्तृकः संवत्सरो विषुवर्णैः नित्याचनचरास्तवाः सुब्रह्मण्योगं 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 नमस्वाहा सर्पदेवतायै नमो नमः
ओम नमो सर्पेभ्यो ये के च पृथिवी मनो ये अंतरिक्षे दिवितेभ्यो सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा ये नोरोचनो दिवो ये वा सूर्यस्य रश्मिषो येषामस्मृतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमः स्वाहा ये नोरोचनो दिवो ये वा सूर्यस्य रश्मिषो येषामस्मृतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमः स्वाहा या ईशवो या ददानानां ये वा वनस्पतिगं गतो ये वा वरेषु सेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा इदगं सर्पेभ्यो दुष्टम् आश्रेषा येषामयन्ति चेतः ये अन्तरिक्षं पृथिवीं क्षीयन्ति तेन सर्पासुः विकृष्टाः नमः स्वाहा ये रोचनो सूर्यास्यां सर्पा ये दिवं देवी मनसञ्चरन्ति ये समाश्रेषायन्ति कामं तेभ्यो सर्पेभ्यो मधुमज्जुः नमः स्वाहा निकृष्टैः समायुतैः कालैः त्वमापन्नैः इन्द्रायाहि सहसरितो आज्ञाविभ्राजिष्टिवसनः वायुस्वेदशकद्रुकः संवज्जनो विषुवन्नैः नित्याचनचरास्तवाः सुब्रह्मण्योगं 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 नमः स्वाहा ओम नमो सर्पेभ्यो ये के च पृथिवी मनो ये अंतरिक्षे दिवितेभ्यो सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा ये नोरोचनो दिवो ये वा सूर्यस्य रश्मिषो येषामस्मृतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा या ईशवो या ददानानां ये वा वनस्पतिगं वृणो ये वा वदेषु सेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमः स्वाहा इदगं सर्पेभ्यो विसृष्टम् आश्रेषा येषामयन्ति चेतः ये अन्तरिक्षं पृथिवीं क्षीयन्ति तेन सर्पासुः मिष्टाः अवगामकृष्टाः नमः स्वाहा ये रोचनो सूर्यास्यां सर्पा ये दिवं देवी मनसञ्चरन्ति येषामाश्रेषायन्ति कामं तेभ्यो सर्पेभ्यो मधुमज्जुः नमः स्वाहा निकृष्टैर्समायुतैः कालैः त्वमापन्नैः इन्द्रायाहि सहस्रगतो आज्ञाविभ्राजिष्टिवसनः वायुस्वेदशकद्रुकः संवत्सरो विषुवन्नैः नित्याचलचरास्तवाः सुब्रह्मण्योगं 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 नमः स्वाहा सर्पदेवतायै नमो नमः ओम नमो सर्पेभ्यो ये के च पृथिवी मनो ये अन्तरिक्षे दिवितेभ्यो सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा ये दोरोचनो दिवो ये वा सूर्यस्य रश्मिषो येषामस्मृतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा या ईशवो या ददानानां ये वा वनस्पतिगं वृणो ये वा वटेषु सेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा इदगं सर्पेभ्यो विसृष्टम् आश्रेषा येषामयन्ति चेतः ये अन्तरिक्षं पृथिवीं क्षीयन्ति तेन सर्पाः समवागमिष्टाः नमः स्वाहा ये रोचनो सूर्यास्यां सर्पा ये दिवं देवी मनसञ्चरन्ति येषामाश्रेषायन्ति कामं तेभ्यो सर्पेभ्यो मधुमज्जुः नमः स्वाहा निकृष्टैर्समायुतैः कालैः त्वमापन्नैः इन्द्रायाहि सहस्रगतो आज्ञाविभ्राजिष्टिवसनः वायुस्वेदशकद्रुकः संवत्सरो विषुवन्नैः नित्याचलचरास्तवाः सुब्रह्मण्योगं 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 नमः स्वाहा सर्पदेवतायै नमो नमः తీసుకొని రాలేదు సార్ మీరు ఇస్తారు కదా నా బాటిల్ ఒకటి మీ బాటిల్ ఒకటి అన్ని బాటిల్ ఒకటా ओम नमो सर्पेभ्यो ये के च पृथिवी मनो ये अंतरिक्षे दिवितेभ्यो सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा ये दोरोचनो दिवो ये वा सूर्यस्य रश्मिषो येषामस्मृतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा या ईशवो या ददानानां या ईशवो या ददानानां ये वा वनस्पतिगं वृणो ये वा वटेषु सेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा इदगं सर्पेभ्यो विसृष्टम् आश्रेषा येषामयन्ति चेतः ये अन्तरिक्षं पृथिवीं क्षीयन्ति तेन सर्पाः समवागमिष्टाः नमः स्वाहा
ये रोचनो सूर्यास्याव सर्पा ये दिवं देवी मनसञ्चरन्ति येषाम् श्रेषायन्ति कामं तेभ्यो सर्पेभ्यो मदमज्जुहो मनस्वाहा यक्षुष्वैरसमाजतैः कालैः हरित्वमापन्नैः इन्द्रो याहि सहस्रयुतो अग्निर्विप्राजिष्ठुनः वायुस्वेदशकद्रुकः संवत्सरो विशुवर्णैः नित्याचलचरास्तवाः सुब्रह्मण्योगं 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 नमस्वाहा ॐ नमो सर्पेभ्यो ये के च पृथिवीमनो ये अन्तरिक्ष ये दिवितेभ्यो सर्पेभ्यो नमो नमस्वाहा ये रोचनो दिवो ये वा सूर्यः सरस्विषो येषामस्तुतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमस्वाहा या इषवो याददानानां ये वा वनस्पतिगम्रणो ये वा वटेषु सेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमस्वाहा ये रोचनो जो सूर्यावो मुदादा यदकं सर्पेभ्यो सृष्टम् आश्रयेषा येषा मनयन्ति चेतः ये अन्तरिक्षं पृथिवीं क्षियन्ति तेन सर्पाः समागमिष्टा नमस्वाहा ये रोचनो सूर्यास्याव सर्पा ये दिवं देवी मनसञ्चरन्ति येषाम् श्रेषायन्ति कामं तेभ्यो सर्पेभ्यो मदमभ्यो नमस्वाहा निकृष्टैरसभाजुतैः कालैः हरित्वमापन्नैः इन्द्रायाहि सहस्रयतो अग्निर्विभ्राजिष्टिवसरः वायुस्वेदशकद्विकः संवत्सरो विशुवर्णैः नित्याचलचरास्तवाः सुब्रह्मण्योगं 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 नमस्वाहा सर्पदेवताय इदं नमो नमः अनंत तक्षक कर्कोटक गुलिक धनुंजय ऐरावत शंखपाल चक्रपाल पद्मपाल महापद्मपाल बालसर्पदोष निवारण सर्पदेवता अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थं यथाशक्ति एकादश संख्यापूर्वक सर्पसूक्त ओम श्री सर्पयाति दिव्यमंगल शरणार अर्पणमस्तु इसका वाला सरिपोతుందా ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेव्यै नमः स्वाहा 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 ओम ह्रीं श्रीं क्लीं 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 ऐं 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 मानसादेव्यै नमः स्वाहा
ఓం హ్రీం శ్రీం క్లీం ఐం మానసా దేవ్యై నమః స్వాహా ఓం హ్రీం శ్రీం క్లీం ఐం మానసా దేవ్యై నమః స్వాహా ఓం హ్రీం శ్రీం క్లీం ఐం మానసా దేవ్యై నమః స్వాహా ఓం హ్రీం శ్రీం క్లీం ఐం మానసా దేవ్యై నమః స్వాహా ఓం హ్రీం శ్రీం క్లీం ఐం మానసా దేవ్యై నమః స్వాహా ఓం హ్రీం శ్రీం క్లీం ఐం మానసా దేవ్యై నమః స్వాహా మానసా దేవ్యాయై నమః ఓం అనంతాయ నమః స్వాహా ఓం ఆదిశేషాయ నమః స్వాహా ఓం మగధాయ నమః స్వాహా ఓం మహిళోక చర్వాయ నమః స్వాహా ఓం నమిత విక్రమాయ నమః స్వాహా ఓం అహింసాచితాయ నమః స్వాహా ఓం ఆదివంద్య నివృత్తాయ నమః స్వాహా ఓం వినాయక ఉదరభద్రాయ నమః స్వాహా ఓం విష్ణుప్రియాయ నమః స్వాహా ఓం వేదస్తుత్యాయ నమః స్వాహా ఓం విషధర్మాయ నమః స్వాహా ఓం విషధరాయ నమః స్వాహా ఓం శేషాయ నమః స్వాహా ఓం శత్రుసూదనాయ నమః స్వాహా ఓం అశేషవనవర్జితాయ నమః స్వాహా ఓం మకృతాగణదాయిన్యే నమః స్వాహా ఓం మణితస్తుతాయ నమః స్వాహా ఓం మణితచారాయ నమః స్వాహా ఓం అఖండైశ్వర సంపన్నాయ నమః స్వాహా ఓం అమృతస్తుత్యాయ నమః స్వాహా ఓం అఘోర రూపాయ నమః స్వాహా ఓం జ్ఞానధ్యేయాయ నమః స్వాహా ఓం వాషకయ్యే నమః స్వాహా ఓం వరప్రదాయకాయ నమః స్వాహా ఓం వరచరాయ నమః స్వాహా ఓం వంశవర్ధ నమః స్వాహా ఓం వాసుదేవసేనా నమః స్వాహా ఓం వనక్షాచితా నమః స్వాహా ఓం విప్రవేశాధారణే నమః స్వాహా ఓం సరితగమనాయ నమః స్వాహా ఓం తమోరూపాయ నమః స్వాహా ఓం దర్పీకరాయ నమః స్వాహా ఓం ధరణీధరాయ నమః స్వాహా ఓం కాశ్యపాత్మజాయ నమః స్వాహా ఓం కాళరూపాయ నమః స్వాహా ఓం వివాదిపాయ నమః స్వాహా ఓం యుగంధరాయ నమః స్వాహా ఓం రశ్మివతాయ నమః స్వాహా ఓం రమ్యగాత్రాయ నమః स्वाहा ओम केशवप्रियाय नमः स्वाहा ओम विश्वंभराय नमः स्वाहा ओम शंकराभरणाय नमः स्वाहा ओम शंखपालाय नमः स्वाहा ओम शंभुप्रियाय नमः स्वाहा ओम सदारणाय नमः स्वाहा ओम पंचकरसे नमः स्वाहा ओम पापनाशनाय नमः स्वाहा ओम प्रमदाय नमः स्वाहा ओम प्रचंडाय नमः स्वाहा ओम भक्तवत्स्याय नमः स्वाहा भक्तरक्षकाय नमः स्वाहा बहुसरसे नमः स्वाहा भाग्यवर्धनाय नमः स्वाहा भवभीतिहराय नमः स्वाहा ओम तक्षकाय नमः स्वाहा लोकप्रियाधीशाय नमः स्वाहा शिवाय नमः स्वाहा वेदवेद्याय नमः स्वाहा पूर्णाय नमः स्वाहा पुण्याय नमः स्वाहा पुण्यकीर्तये नमः स्वाहा पटेशाय नमः स्वाहा हरकाय नमः स्वाहा निष्कलाय नमः स्वाहा ओम वरप्रदाय नमः स्वाहा ओम कर्कोटकाय नमः स्वाहा ओम श्रेष्ठाय नमः स्वाहा ओम शांताय नमः स्वाहा ओम दाताय नमः स्वाहा ओम आर्चमर्दनाय नमः स्वाहा ओम सर्वपूज्याय नमः स्वाहा ओम सर्वाकाराय नमः स्वाहा ओम निराशयाय नमः स्वाहा ओम निरंजनाय नमः स्वाहा ओम ऐरावताय नमः स्वाहा ओम शरणाय नमः स्वाहा ओम सर्वदायिकाय नमः स्वाहा ओम धनंजयाय नमः स्वाहा ओम नव्यक्ताय नमः स्वाहा ओम व्यक्तरूपाय नमः स्वाहा ओम तमोरूपाय नमः स्वाहा ओम योगेश्वराय नमः स्वाहा ओम कल्याणाय नमः स्वाहा ओम बालाय नमः स्वाहा ओम ब्रह्मचारिणे नमः स्वाहा ओम शंकरनंदकराय नमः स्वाहा ओम शक्रोदाय नमः स्वाहा ओम शिवाय नमः स्वाहा ओम जयताय नमः स्वाहा ओम जगत्प्रियाय नमः स्वाहा ओम विश्वरूपाय नमः स्वाहा ओम विदुष्टुत्याय नमः स्वाहा ओम विदेन्द्रसंस्थाय नमः स्वाहा ओम श्रेयप्रदाय नमः स्वाहा ओम प्राणदाय नमः स्वाहा ओम विष्णुकल्पाय नमः स्वाहा ओम गुप्ताय नमः स्वाहा ओम गुप्तकाय नमः स्वाहा ओम रक्तवस्त्राय नमः स्वाहा ओम रक्तभूषाय नमः स्वाहा ओम भुजंगाय नमः स्वाहा ओम भयरूपाय नमः स्वाहा ओम सरस्वताय नमः स्वाहा ओम सकलरूपाय नमः स्वाहा ओम कद्रुवसंभूताय नमः स्वाहा ओम महारागीतपंडिताय नमः स्वाहा सुषुम्नाद्वारमध्याय नमः स्वाहा भरतविभूषिताय नमः स्वाहा ओम नागेन्द्राय नमः स्वाहा श्री सर्पदेवतायै नमो नमः नानाविधा परिमल पत्र पुष्पसहित पुष्पपूर्वधाशक्ति होमां समर्पयामि।
అదే చెప్పండి వేరే అందులో చెప్తామని ఓం నమః శంకరాయ దుర్గాక్షరాధాత్రే స్వాహా ప్రధానమోషితే స్వాహా రూపం దేహి
याते सहस्रपाशो भक्तो मध्याय अंतरे तां यज्ञसमेताने सर्वाभिनापि पृथ्वे स्वाहा मुजवे स्वाहा भवस्वाहा वां तत्सर्वरे जम्बतो यो यो न प्रचोदयात् स्वाहा हो स्वाहा भवस्वाहा सुवस्वाहा भवस्वाहा पश्ये प्रजापते नमो नमः मम कल्पये ओम मंदिरमुक्ताः गणपतिमुक्ताः ये सप्रासादीः इति समन्तताः